प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। राजगीर में लागल है 3 साल पर मेला घूमे के मन बड़ी करे के मन। राजगीर में लागल है 3 साल पर मेला घूमे के मन बड़ी करे के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा संगे जइए के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा संगे जइए के मन। छोटका देवरवा करे न खड़वा कैसे समझइए के मन। छोटका देवरवा करे न खड़वा कैसे समझइए के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा संगे जइए के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा संगे जइए के मन। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। लागल है बड़का बड़का झुलुआ झूले के मन बड़ी करे के मन। लागल है बड़का बड़का झुलुआ झूले के मन बड़ी करे के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा साथे जइए के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा साथे जइए के मन। छोटकी ननदिया जहर के पुड़िया जी दो बड़ी करे के मन। छोटकी ननदिया जहर के पुड़िया जी दो बड़ी करे के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा साथे जइए के मन। सैया जी हमर हखिन बहरवा के करा साथे जइए के मन। विश्वनाथ पांडे पियवा बहरा में गाड़ी चलावे के मन। विश्वनाथ पांडे पियवा बहरा में गाड़ी चलावे के मन। केतनो कलिए फोनवा